धर्मेंद्र जी जानते नहीं धर्मेंद्र जी है के तीन भाई हैं। अच्छा एगो धर्मेंद्र जी, एगो अमरेंद्र जी, आ एगो जितेंद्र जी। सच्चे है के तीन भाई हैं। हाँ तो यहाँ के जब छोटकू भैया बारे जितेंद्र, हाँ जब उनकर शादी भई, जब मेहरारू के संगे सुहाग रात मनावे के रहे, अच्छा तो उनकर पंचर सटे वाला दुकान बा ओ जी बाजार पर। पहले वो पंचर सटत रहले का जाने अभी का करे ले। बल्टिया बाजार पर। हाँ तेलवापुर सुहाग रात के दिन बा बबुआ। अब मेहरारू सज धज के तैयार भइल बिया। अरे बाप रे बाप कि हमार राजा जी, हमार पलमुआ, हमार धन, अरे हमार करेजो, हमार खजुबावलू। हाँ आज हमारे संगे यहाँ के सुहाग रात मनाई। उनका तो आदत बाबे बबुआ पंचर साटे के। हाँ घरे गईले आ मौगी के का कइले जे लगले हाली हाली कपड़वा हटा। जब सब कपड़वा हटा दिहले, एगो नाथ रहे इनका आंगनवा में, उमे गाय भैंस के सानी पानी करो। हाँ वही में ले जाके मौगी के लगले बुढ़ावे। मौगी कहला जे बुझाता जे ई कोनो नया तरीका सिखले बड़े। हाँ एक दिन देखलस मौगी, दू दिन देखलस, तीसरा दिन कहलस जे नाथी खाली एमे भीजाइबे करब, हेमे के भीजाई। तो ई कहले कि चुप रहू, ते नइखू जाना जले हम पानी में बुड़ाई ले नानू तले हमरा छेदिए ना लौकल। देखी हमनी के बाउर ना बोलब जा, लेकिन का करे कथा कहानी अब पड़ता भोर हो, गावे सुने में लागता जोर हो। देखी बाउर बात बोलो खूब मार्केट में चली, आ कथा कहानी गायब नो केहू ना पूछे, दुगो पुरियो पर उड़ा आफत हो जाए। मास्टर कथा कहानी अब पड़ता भोर हो, कहानी अब पड़ता भोर हो। कथा कहानी अब पड़ता भोर हो, बेचला पर दूध दही एको लोग नहीं रही, जब ले नौका ना चटनी चटाईबो चटाईबो चटाईबो। कृपया आइडोस ले ले। आ जले ढोढ़ी पर गीत नहीं गईबो, नहीं मार्केट में आईबो।